राम राम भाई सारा ने, स्वागत आप सबका मेरे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हाँ। आज सवेरे की शुरुआत कुछ इस ढाल हुई है कि मैं सवेरे उठी, आज तो मेरी बारी नहीं लागी भाई नहाण में। मेरी बेटी बोली मन्ने भी जाणा है और मेरा बेटा बोला मन्ने भी जाणा है। मखा रे सवेरे सवेरे दोनों की तैयार हुई, मखा मैं आड़े रहूँगी। नु बोला और मैं तो जाऊँ मामा के, और बेटी बोली मम्मी मैं जाऊँ सवेरे सवेरे पढ़ण। मखा ठीक है भी। तो मेरा बेटा हो लिया था तैयार, ले वहाँ दूध पी ले, लाडू खा ले भाई। इनके जाने के पाछे मेरा बेटा तो जा लिया था, बेटी इतना नहा ली थी, इसने छोड़ आई थी मैं बस स्टैंड पर, ले मखा तन्ने बस में बिठा के फिर आऊँगी। आई इतने तो मेरी बेटी भी नहाए पाई, बोली मन्ने भी जल्दी जाणा मम्मी 9 बजे। मखा ले जल्दी तेरा भी खाणा बणाऊँ। तो मैंने मेरी बेटी का खाणा बणाया। आज रोटी पाणी का काम थोड़ा जल्दी बण गया था, तो सारी स्लेब स्लैब क्लीन करके ना और सारे बर्तन मांज दिए थे भाई। मैं अपना नहा धो के लेकर राम के नाम और लिया, मखा इब तो शुरू कर लिया अपने दिन के काम। दूध आले अंकल इब लग आए नहीं थे। ये देखो इब लग झाड़ू झूड़ू मैंने काढ दिया था। आज मखा पोचा नहीं मारदी, तड़के ही मारूंगी। सारे नहा लिए थे आज तो हम सवेरे सवेरे, इसका पापा भी नहा के जा लिया था। देखो तौलिए, मखा थोड़ा धूप लिकड़्या और तो सारयां के सुखा दूँ। फिर मैं अपना दूध लेकर पाछा आ गई थी। मखा बाहर तो गेरण ने जगह नहीं लिया, आज भीतरे गेर दूँ। मन्ने सारे कपड़े जो शाम के भी पड़े थे, वे भी भीतरे पड़े थे, तौलिए तालिए भी भीतरे गेर दिए। मैं धूप तो लिकड़ आई तो गेर दूंगी बाहर, ना तो पड़े रहेंगे आड़े। तो आग बाळदे बाळदे भी ठंडी हवा लाग गई थी भाई। मैंने थोड़ा खटोला डाल लिया और ये देखो बैठ गई चूल्हा आगे। एक जोटा तो मैं सेकी, अपने हाथ पैर गर्म करे, इतना मखा दूध भी गर्म हो जाएगा। फिर मैंने न्यून देखती देखती के गंडा फिर याद आया भाई, गंडा ठा के ने गंडा चूस्या और खूब हाथ पैर सेके। मैंने जमा जी लाया के ना एक दो रील भी बणाई आड़े बैठ के ने। तो इतनी देर में फिर मैं दूध गर्म करके भीतर आई, तो मखा एक आधा काम तो और करणा ही है। सलवार तो कल कंप्लीट हो गई थी भाई, आज कमीज पूरा करणा था। तो मैं मशीन पे बैठ गई थी, मखा कमीज पूरा होगा, पर बैठे बैठे इतना भूंडा जाड्डा चढ़ गया भाई, ना तो सिलाई का काम हुआ और ना और। बीच में उठ के मैंने अपना खाणा खाया। ले मखा आज मैं लस्सी नहीं पींदी हूँ, तो दूध गर्म करके ना और या चटनी गैल्ला मैंने अपनी रोटी गर्म करी, तड़के बणा तो उनका गैल्ला ही ली थी। और कसूता जाड्डा चढ़े पाछे मैंने थोड़ा दूध भी पी लिया था गर्म, जिसमें फिर मैं आके बैठ गई। बाहर आदमियां की आवाज़ आई, मखा की हो रहा है? बाहर आके देख्या, नहीं तो एक जमा चिड़ी भी नहीं बोलती सुण्या करती भाई। तो बाहर मैंने तो एकदम सरप्राइज में कहा, मैं धूप लिकड़ रही है। पहले मैंने कपड़े गेरे बाहर, फिर मैं कपड़े गेर के उड़े बैठ गई। न्यून न्यून लखाण लागी, पहले अपना पार्क देख्या, देखूँ तो दो कबूतर ऊपर बैठे भाई इसके ऊपर, और कसूता टाइम पास कर रहे जमा। वो उसका चोंच मारे और वो उसका चोंच मारे। ले भाई मखा इनमें तो प्यार ए बहुत घणा है। बैठी बैठी न देखदी रही, देखदी रही। फिर मैं अपने पौध्यां ने देखण लागी। ले मखा या अपनी पालक है भाई, पपीता अपना हो गया बड़ा हा थोड़ा हा। और ये देखो मूली है, ये बैंगन लाग रहे हैं। और धनिया तो जमा एक नंबर का इतना बढ़िया हो गया। मन्ने सारे कपड़े भी बाहर धूप में गेर दिए। मखा ले थोड़ा बहुत चलो आज तो क्यूकरे न क्यूकरे लिकड़्या। मखा अपना गोभी भी लागणी शुरू होगी भाई। तो पार्क में बैठे बैठे फिर मेरे ध्यान आई, मखा हो अचार घाल रखा, थोड़ी धूप लिकड़े, इसने थोड़ी धूप दिखा दूँ। तो मैं उड़े बैठ के न ले मखा धूप भी दिखाई मैंने। थोड़ी हाण पाछे देख्या तो कट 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 की आवाज़ आण लाग रही। मैं यो के भाई दो गिलहरी जमा नू आपस में, मखा आज तो सारे जी जनौरां का गात खुल गया भाई। माणस माणस तो के कसूती ढाल खेलदी फिरन थी आड़े को जमा। टाइम तो बहुत बढ़िया पास हुआ अगर आदमी बाहर बैठ के थोड़ा नेचर ने देखे ना। भीतर आके ना फिर मैं अपना लागी सिलाई का काम करण, तो बाट देख के मेरा 3:30 का टाइम हो रहा था भाई, जब जाके मेरा सूट सिम्या है। उठदे बैठदे, उठदे बैठदे जोटे ला ला सीम्या मन्ने भी, पर जाडा बहुत भूंडा कसूता हो रहा था। ले मखा सीम लिया, सीमदे सीमदे इसका पापा भी आ लिया था। मखा बोले आए नहीं बाळक, मखा नहाण नै हो रही है बेटी तो, और बेटा तो मखा गया। न्यू बोले अच्छा ना, कहवै तो था बोले सवेरे मेरे ती, पर मैंने पक्का नहीं बेरा था, मैंने सोची तम मजाक कर रहे हो, मामा के जाण का के मजाक हुआ था। तो बेटा ने तो आज खंदा गया, आज तो मेरा सारा दिन एकली का भाई जमा जी ए नहीं लाग्या, घर कति खाली खाली हो रहा था, बाळकां की छुट्टी सी हो रही है। फिर भाई तू भी जावेगा माँ के मन है। ये देखो भाई कमीज सिल के तैयार हो गया था, बाजुआं पे एक एक फूल आया है और पीछे झोली पे मैंने बॉर्डर चिपका दिया। पर करके सारा काम सिलाई करी, देखूँ तो सारा धागे, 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 बुरा हाल हो रहा था भाई। मखा झाड़ू झूड़ू भी काढणा पड़ेगा, ल्या उठ के न, पर एक बार बाहर देख के आऊँ। मखा घाम जाण नहीं हो रहा था, ल्या मैं ठा ल्याऊँ बाहर तो सारा सामान कपड़े जो सूखे हैं। फिर ध्यान में आई ना थोड़ा तो रह रहा है, मखा पहले झाड़ू काढ लूँ। तो मैंने झाड़ू झूड़ू काढ के न फिर मैंने बणाई एक कप कॉफ़ी का भाई, कसूती ठंड चढ़ रही थी। और मैं ले आई फिर उसके लिए एक सुआली भी ले आई, ल्या मखा खा के पेट भर के फिर लागूंगी भी काम तो। ये देखो बैठे बैठे मैं सूट का तुरपाई करण लागी, कपड़े तो मैं तार ले आई थी, ल्या मखा तुरपाई कर लूँ सूट के, और तो के करूँ भी इतने। तुरपाई आदम छोड़ के ना फिर इसका पापा आ गया भाई, मैंने ले दोनों की एक एक प्लेट फ्रूट की काटी, इसका पापा की भी और मेरी बेटी की भी। लंबे भी इसका पापा तो खा के निमेड़ के ना जा लिया था। मखा ले इसका ढक के धर दूँ, आके खा लेगी, मैं तो आधा ही घंटा रह गया आण में। दोनुआं का करके प्रोग्राम खाण का, अर उल्टी ए फेर तुरपाई पे बैठ गई भाई। मखा यो तो काम पूरा करणा ही करणा, और तो काम बणे कोनी। सारे मन्ने बर्तन बर्तन मांज दिए थे, सारा हो गया था। मैं भी तो शाम ने ले बस रोटियां ही का होगा, इसते बादचा तो और के बणदा होगा। तो कपड़े सारे उतरे पड़े थे। देखो इनकी शाम ने कोड बे तो तय होण पावेगी, कोड बे नहीं भाई। तो मेरी बेटी आगी, आंदे बोली, "मम्मी, बहुत जोर की ठंड लाग रही है, जमा पैर ठरे हैं।" मखा ले सेक ले भी तो पैर। इसते ही पाणी घाल कर दिया। तो इसने देख के मेरे भी जाडा चढ़ गया भाई, मैं भी अपनी बाल्टी में पाणी ले आई। मखा शाम ने काम तो करना है, पर एक बार तो पैर गर्म करूँगी मैं भी तेरे गैल ही। बोली, "ठीक है मम्मी, दोनों माँ बेटी सेक लेंगे।" हाथ पैर धो लिए थे भाई, फिर अपना लेकर राम का नाम लिया। मखा इब शाम का कपड़े ये पड़े हैं, हिम्मत नहीं हुई भाई आज संगवाण की, तो मखा शाम ने के दोबारा यो करूँगी। मखा इन्ने करके ने शाम शूम ने देखूँगी या फिर सवेरे उठ कर कर दूँगी। ये देखो, तुरपाई का काम भी पूरा हो गया था। रसोई में आई तो मखा के बनाऊँ, के बनाऊँ, या भी बहुत बड़ी समस्या है भाई दिमाग में जमा। शाम होंदे 5-6 बजदे न्यू हो जा, के बनावेगी, के बनावेगी। चलो, तुरपाई तो कंप्लीट हुई, मखा प्रेस के सवेरे कर लूँगी, मूड नहीं बण्या। चल मखा नहीं, आज कोई मूड नहीं है मखा तय करण का। करके सारा काम और रजाई पकड़नी औखी हो रही थी भाई, जमा साइड दे ही। तो के करां भी, उठ के ने सबसे पहले तो मैं बड़ी रसोई में, मखा आज तो कढ़ी बनाण ने जी कर रहा, कसूता जी कर रहा। पहले एक जग पाणी का उबलना धरया, मैं कुछ बोतल में भर ज्या कर, कुछ मखा आटा खातर गूंद दूँ। फिर आटा भी गूंद दिया और कढ़ाई का तड़का ला के ना जमा उसका कढ़ी का और धर दी, आराम तै बने जाएगी। मखा ये देखो, तुरपाई तो कंप्लीट होगी, मैं लागी इंटरलॉक करण। मखा ले इंटरलॉक और नमेट दूँ सूट कने। तो करके सारा काम, खा पी के, मांज के कासण आ बैठे अपने गुदड़िया में। भाई यो भी एक जमा कसूता ही टाइम हुआ है। तो बेटी तो मखा तू तो पढ़ ले और मैं इतना लेट जाऊँ। आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, अपना और अपना परिवार का ध्यान रखियो। ठंड तै बालक बच्चे सारे बचे रहियो, बड़े बूढ़े भी, ताऊ चाचे ताए जो भी हैं अपनी सारी बाहण। और ईब तो हमने रूम हीटर काढ़ लिया भाई, आज तो रजाई की इतनी कसूती ठंड थी, रजाई गर्म करके ही सोए हाँ। म्हारी तरफ तै सारया ने राम राम।